बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारा बारो, अज असां मंदन जा उच्चार, मंदन जा आवाज़ पढ़ंदासीं। पहिरीं मंदन जा उच्चार। अलफ मंद आ, बे अलिफ बा, बे अलिफ बा, बे अलिफ बा, ते अलिफ ता, थे अलिफ था, टे अलिफ टा, ठे अलिफ ठा, से अलिफ सा, पे अलिफ पा, जीम अलिफ जा, जे अलिफ जा, झे अलिफ झा, ञे अलिफ ञा, चे अलिफ चा, छे अलिफ छा, हे अलिफ हा, खे अलिफ खा, दाल अलिफ दा, धे अलिफ धा, डे अलिफ डा, डे अलिफ डा, ढे अलिफ ढा, जाल अलिफ जा, रे अलिफ रा, रे अलिफ रा, जे अलिफ जा, सीन अलिफ सा, शीन अलिफ शा, स्वाद अलिफ सा, ज़्वाद अलिफ ज़ा, तुए अलिफ ता, जुए अलिफ ज़ा, ऐन अलिफ आ, गैन अलिफ गा, फे अलिफ फा, फे अलिफ फा, काफ अलिफ का, काफ अलिफ का, खे अलिफ खा, गाफ अलिफ गा, ये अलिफ गा, घे अलिफ घा, ङे अलिफ ङा, लाम अलिफ ला, मीम अलिफ मा, नून अलिफ ना, णे अलिफ णा, वा अलिफ वा, हे अलिफ हा, हमज़ो अलिफ आ, ये अलिफ या। इहा मंदन जा उच्चार ऐं आवाज़। हाणे ख़ाली आवाज़ कढंदासीं। आ, बा, बा, भा, ता, था, टा, ठा, सा, पा, जा, जा, झा, ञा, चा, छा, हा, खा, दा, धा, डा, डा, ढा, जा, रा, ड़ा, जा, सा, शा, सा, जा, ता, जा, आ, गा, फा, फा, का, खा, गा, गा, घा, ङा, ला, मा, ना, णा, वा, हा, आ, या। इहा मंदन जा आवाज़। हिन वीडियो खे शेयर कंदा, फॉलो कंदा, वॾी वॾी महिरबानी।